अरे हो रखी तू कौन है थी तू कानी चुकाई की पापा पापा मोटू भाई हीरा अरे छोड़े ही नहीं ओ से कथा पाई हाँ। अरे बाबा तपन एठिया अरे मु कहूछिया मो धनटा मो सुनाटा तो भोणी हीरा दे दे बाबा नहीं बापा हीरा रो देबिनी अरे काहे की दबुनी हेले मो पाई काहे की गड़ी देलो नहीं अरे बाबा तू पर पुआ पिला अरे हीरा हर प्रकार को ना बापा देबिनी माने देबिनी दे दे मो धनटा जे तो कहले भी देबिनी मो सुनाटा नहीं बापा देबिनी ताली तू दबुनी हां बापा हीरा रो देबिनी सुना धन कथा मानो सुना धन कथा मानो किसी बुझात नुह किसी बुझात नुह देन सिरार मो बाप धन होती कांदुथी ते जत अभिमान जय जय हीरा मारो मो बाप धन ये तो बोलो बाबा अरे ते अबुझ हेउछु काहीकि हे एते दुष्ट हेउछु काहीकि सुन पिला मने ते दुष्ट हुअंति नाही भूल राखिलु हो पुछ दे धनमणि सुन पिला मने ते दुष्ट हुअंति नाही सुना जन्ह रूपा जन्ह सुना जन्ह तुमर पिला पराण तुमर पिला पराण तुमर देखी बाबा तुझे न बोलो भोले कांद के दत्तो अभिमान जय जय हीरा परम बापा धना ये तो बोलो सुनाटा एते अबुझा हुअनि देई दे बाबा तो भोणी रो हीरा देई दे हो ठीक अछि बापा तुम कहछ बोली देई दउछि ए भोणी ने भोणी तो हीरा रो अरे मरा की एबे खुशी ता हां बापा बहुत खुशी देखु तो शांतिलता स्वामी। हम ए पुआ झियो के देखी हम भोक सस अरे सबू मिटी जाईछि अरे बाबा तपलो बापा राखी बापा তুমি মানে জানিয়েছ कोन बापा এ পর্যন্ত কিছু জানিল नहीं बापा আরে বাবা তপন बापा আসন্তকালি ହେଉଛି ভাই ভଉଣୀର ପବିତ୍ର ପର୍ବ ସେ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନ ଉତ୍ସବ ଆଉ ତୁ ମଧ୍ୟ ଜାଣିଅଛୁ कोन बापा ସେଇଦିନ ମୋ ଅଲିଅଲି ଦୁଲାଲି ମୋ ଶୈଶିଲା ରାକ୍ଷୀ ଆରେ ଜନ୍ମ ନେଇଥିଲା ସେଥିପାଇଁ ତାହାର ମଧ୍ୟ ଜନ୍ମ ଉତ୍ସବ ବାବା ବାପା। ଏ ଉତ୍ସବ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବହୁ ଆଡମ୍ବରରେ ମୋର ଜମସରେ ପାଳନ ହେବ ଏ ତପନ हां बापा ସତରେ ବାବା ତୁ ଏ ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ଦିନେ ହେବୁ ବାବା ଅଧୀଶ୍ୱର ପ୍ରଜା ନିରଞ୍ଜନ ନାମେ ଉଡ଼ାଇବୁ ଜୟ କେତନ ବାବା ସନ୍ତାନ ଧନ ହେଉଛି ପରମ ଧନ ସନ୍ତାନ ସୁଖ ହେଉଛି ପରମ ସୁଖ ସନ୍ତାନ ବିନା ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ବାବା ତପନ हां बापा ଆସନ୍ତାକାଲି ହେଉଛି ପବିତ୍ର ଦିନ ଖୁସିର ଦିନ ଏ ଖୁସିର ଦିନକୁ ଖୁସିରେ ଖୁସିରେ କରିବା ଅଭିନନ୍ଦନ ଏ ଖୁସି ମୋ ରାଜମହଲ ଗଡ଼ାରେ
যাবরসে বন্ধা পড়েছি